आल सिंध यूनिवर्सिटी एम्प्लॉइज़ फेडरेशन जे सॾ ते सिंध यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि पारां मुतालबनि जी मिनता लाइ एहतजाज कयो वियो। आल सिंध यूनिवर्सिटीज़ एम्प्लॉइज़ फेडरेशन जे सॾ ते सिंध जे सभिनी यूनिवर्सिटियुनि में यूनिफॉर्म पॉलिसी सेंटेक में नुमाइंदगी वधायल 25% पगार हायर एजुकेशन तरफ़ां यूनिवर्सिटियुनि जी बजट में कटौतियुनि ऐं ॿिनि मसइलनि जे हल लाइ फेडरेशन चेयरमैन मोहम्मद अली घांगरो ऐं सिंध यूनिवर्सिटी मुलाज़िम अॻवान अहमद अली कुंबर, इमदाद खोसो, यार मोहम्मद लगारी ॿियनि जी अॻवानी में रैली कढी जामशोरो डिस्ट्रिक्ट प्रेस क्लब अॻियां धरणो हयो वियो। इन मौक़े ते अॻवाननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त उनजा केतिरा ई मसइला आहिनि जेके हल नथा कया वञनि। वेतर पुरअमन तौरु एहतजाज कंदड़ मुलाज़िमनि जे तंज़ीमुनि ते पाबंदियूं मढ़ियूं पियूं वञनि, जॾहिं त मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटी जा वीसी मुलाज़िमनि सां माटेली माहवार शुरू करे रहिया आहिनि। हुननि चयो त जेकॾहिं संदनि मसइला हल न थिया त सिंध जे सभिनी यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि खे साण करे 24 मार्च ते कराची में सिंध असेंबली अॻियां सख़्तु एहतजाज कयो वेंदो। इहो कायदेवाम यूनिवर्सिटी जो वाइस चांसलर सलीम रज़ा समो ऐं शिकारपुर यूनिवर्सिटी जो वाइस चांसलर रज़ा मोहम्मद भट्टी जेको मुलाज़िमनि खे उते नाजाइज़ियूं करे रहिया आहिनि, तंज़ीमुनि ते बंदिशुनि जो सोचे रहिया आहिनि ऐं उन्हनि सां नाजाइज़ियूं करे उन्हनि सां इंतकामी कार्रवाई करे रहिया आहिनि। असां इहे ई मुतालबा आहिनि जंहिंमें असांजी सिंडिकेट जी मेंबरशिप आहे, वधायल 25% पघार आहे ऐं असांजी रिटायर कोटा आहे, यूनिफॉर्म पॉलिसी आहे ऐं उन सां गॾु इन्हनि मुलाज़िमनि इन्हनि वाइस चांसलरनि खे हटाइण जो मसइलो आहे। हींअर जेको बि सिंध में मसइला हलनि पिया सभिनी यूनिवर्सिटियुनि जा मसइला आहिनि, जेकी यूनिफॉर्म पॉलिसी आहे उन तहत कुझु वाइस चांसलर आहिनि जेका असांजे उते यूनिवर्सिटी पोरियतनि सां ज़ुल्म ॿारियो वेठा आहिनि, को बि मसइलो हल कोन था कनि। उन जे करे पूरी सिंध में सरापा एहतजाज आहिनि। पर आऊं हिकिड़ी पुरज़ोर अपील कंदुसि हिन गवर्नमेंट पीपल्स पार्टी खे, ही मज़दूर ही मुलाज़िम कंहिंजा आहिनि, ही वोट कास्ट कंहिंखे कंदा आहिनि, तव्हांखे कंदा आहिनि। तव्हां सदाईं जॾहिं ईंदा आहियो त ही मुलाज़िम ही पोरियत सभु माना सरापा एहतजाज हूंदा आहिनि या हुननि जी महांगाई हुननि जी चेल बनी छॾींदी आहे। महिरबानी करे असां मुलाज़िमनि जा जेका बि मसइला आहिनि हल कयो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।